ना संगवारी हो, एकर क्रिस्पीनेस देखात हे। छुअत हो त नहीं, नहीं दे चुरचुर ले हो गे। त जय जोहार, नमस्कार संगवारी हो। आज के नया ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत हे। लगभग एक गिलास के करीब सूजी हे। त संगवारी हो, आज ना मैं सूजी के पापड़ बनाने के विधि आप मन ला बताहूँ। जे मन ह एकदम नया होही ना, जे मन ला कुछु नहीं आए, एकदम बिगनर्स होही, वो मन भी एकदम आसानी से बना सकथे सूजी के पापड़ ला। एकदम सरल से विधि से बताहूँ, है ना, अपन ब्लॉग में बने रहू। त संगवारी हो, आप मन चैनल में नवा हो, प्लीज सब्सक्राइब कर लू, वीडियो लाइक कर दू, है ना। त संगवारी हो, एक गिलास सूजी ले हूँ, त एमा 8 गिलास पानी डाल लेथों। तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, 8 गिलास पानी ले ले हूँ, है ना। कर दे हूँ। एदे पानी ल ना अच्छा से डबके बर रख दे हूँ। त संगवारी हो, देख सकथो पानी ह डबक गे हे। एमा स्वाद अनुसार नमक डाल देथों और एदे ले ले हूँ थोड़ा से जीरा और तिली सफेद वाले। ये जो सूजी है ना, तेला धीरे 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 एमा ऐसे डाल देना है। लम्स मत बने, गुलठी असन बन जाथे ना, तहन हमर सूजी के पापड़ अच्छा नहीं बने और जल्दी से खोना है, फटाफट से चलाते रहना है चम्मच से, बिल्कुल भी छोड़ना नहीं है। काबर कि छोड़ देबो नहीं त नीचे से बैठ जाही सूजी ह और पापड़ अच्छा नहीं बने। त संगवारी हो, देख सकथो, एदे मस्त से ऐसने ही खदबद खदबद बढ़िया से ऐसने ही डबकाना है। और अच्छा से मस्त अब गाढ़ा हो गए हे, पक गए हे बढ़िया। एकर कंसिस्टेंसी देख सकथो। अब यहाँ ना गैस ला कर देना है बंद। सुबह के 7 बजे हे, देखो सूरज दादा आ गए हे। जैसे मढ़ाना बर हे त बनथे, फैलाए के जरूरत नहीं है, खुद ब खुद फैलत हे। देखो, ये आप मन ला मोटा मोटा दिखत होही, लेकिन सुखाए के बाद ना एकदम पतला हो जाथे मस्त से। त संगवारी हो, देख सकथो, एतना कन बने हे सूजी के पापड़ ह। ठंडा होथे त बगराए बर दिक्कत होथे, तेकर सेती झटपट झटपट बनाते हूँ। त संगवारी हो, लगभग 30 ठन बने हे एक गिलास के सूजी के पापड़। और ये सुखा जाही ना, तब आप मन ला दिखाहूँ, आप मन ब्लॉग में बने रहू। त संगवारी हो, अभी शाम के ना 6 बज गए हे और शायद आप मन ला नहीं दिखत होही, सूरज दादा डूबे बर जावत हे। और ना मैं हा ये देखो, ये पापड़ ला निकाले बर आए हूँ, आप मन ला बैक कैमरा से दिखात हूँ, है ना। त संगवारी हो, देख सकथो, पापड़ ह पूरा सूख गे हे। अउ एमा ना ईंटा रखे रहे हूँ, तेला बाहर सकेल दे हूँ। और ये पूरा देखो कितना मस्त ट्रांसपेरेंट दिखत हे। त संगवारी हो, चलो एला नीचे ले चलथन, ओकर बाद एला निकाले के प्रोसेस देखाहूँ आप मन ला, आप मन ब्लॉग में बने रहू। त संगवारी हो, ये पापड़ मन ला धर के मैं नीचे आ गे हूँ और एला कैसे निकालथे तेकर प्रोसेस दिखाहूँ आप मन ला, ब्लॉग में बने रहू। ये ले ले हूँ गंज में पानी, ये दे ले ले हूँ पर्रा, त एला निकाल निकाल के ना मैं पर्रा में रखत जाहूँ। त सबसे पहले ना संगवारी हो, ये जैसे पीछे तरफ से ना इसे पानी में डुबा लेना है। दू ठन ला डुबा देथे, देखना आप मन ला एकदम मस्त आसान तरीका से निकाले के ट्रिक बताहूँ। एकदम मस्त ट्रांसपेरेंट बने हे पापड़ ह और एकदम सइघो सइघो निकलही। कैमरा में नहीं है संगवारी हो, रहिते एक झन दिखातिस ना, ऐसे कैमरा दिखातिस त मैं निकाल के दिखाते। फिर भी से देखो, एक हाथ से निकालत हूँ, मस्त से निकलत हे। ये देखो, एक हाथ से इसे छुअत भर हूँ, ततने में निकलत हे ये ह। तो संगवारी हो, क्या मस्त निकले हे ना पापड़ ह। ये देखो पीछे, ऐसे ही अउ पापड़ ला निकाल लेथों। ये देखो, एहू ल पानी में भिगाए रहे हो ना, पीछे तरफ से पानी में भिगावे ना, तो ये ऐसे निकल जथे। एकदम आसानी से निकलथे संगवारी हो, और एकदम मस्त से बनथे भी, खाए में भी स्वाद में कोई कमी नहीं रहय। एके हाथ से निकालत हों, देख सकते हो आप मन ला, दूसरा हाथ के उपयोग नहीं करे हों, दूसरा हाथ से मोबाइल पकड़े हों। एक घाव बस पानी में डुबा के निकाले हों, देखो, है ना, बढ़िया। त संगवारी हो, चलो पूरा पापड़ ला ऐसे ही निकाल लेत हों। त संगवारी हो, देख सकते हो, साड़ी ला मैं धोए बर ना पानी में डुबा दे हों, और ये जितना भी पापड़ रहिस ना सूजी के, तेला देख सकते हो, पूरा निकाल डरे हों एदे पर्रा में। और संगवारी हो, एला ना थोड़ा से और सुखाए बर हे, काबर कि ये देखो, ये अच्छा से सूख गए हे। और सूजी के पापड़ देख सकते हो संगवारी हो, कितना ट्रांसपेरेंट बने हे आप मन ह। ये देखो, मोर हाथ ह पीछे तरफ से दिखत हे, है ना, इतना मस्त बने हे। और जब बनाओ तो मोटा मोटा दिखत रहिस, है ना, और सूखे के बाद कुछ इस प्रकार से पतला पतला बन गए हे। त चलो संगवारी हो, एला फोड़ के दिखाऊँ आप मन ला, आप मन ब्लॉग में बने रहू। त संगवारी हो, देख सकते हो, यहाँ तेल ना अच्छा से गरम कर लेना है, एकदम मस्त गरम करना है, तेज आंच। और अब हम एमा डाल देबो पापड़ ला, सूजी के तले बर। ये देख सकते हो संगवारी हो, कितना मस्त से तलावत हे, बढ़िया से। और एमा तिली डाला हे ना, तेकर वजह से पड़पड़ पड़पड़ फूटत हे मस्त से। ये देख सकते हो संगवारी, मस्त से अपने पापड़ ला तल के दिखाए हों आप मन ला। अरे देखो ना संगवारी हो, एकर क्रिस्पीनेस देखा हो, छुआ तो करने में दे चूर-चूर ले हो गए ना, ज़्यादा क्रिस्पी बने हे ये सूजी के पापड़ हा, बढ़िया। जितना दिखत है ना सुपर टेस्टी, खाने में भी उतना ही सुपर टेस्टी है, स्वाद में कोई कमी नहीं है। लो संगवारी हो, आप मन भी खा लो पापड़। देखो, अब कौन कौन ला सूजी के पापड़ ह पसंद आथे, कमेंट करके बताना। और मैं बताऊँ संगवारी हो एक बात, दुनिया के सबसे सरल तरीका है पापड़ बनाए के, सूजी के पापड़ के। एक बार ना मोर बात मान के आप मन ट्राई करके देखना, अपन ला खाए में मजा आ जाही, बनाए में भी मजा आ जाही और खाए में भी मजा आ जाही। तो संगवारी हो, जितना चावल के पापड़ मिठाथे ना, ओकर से कई गुना ज़्यादा स्वादिष्ट होथे सूजी के पापड़। आज के सूजी के पापड़ वाले ब्लॉग वीडियो आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट करके बताना। त संगवारी हो, आप मन से रिक्वेस्ट है कि मोर चैनल में नवा हो तो प्लीज प्लीज सब्सक्राइब कर लू, वीडियो लाइक कर दू। त मिलूँ अगला वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय संगवारी हो, बाय बाय।